मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, आप मन देख सकथव कि आज हमन आए हवन आराधना ऑडियो रिकॉर्डिंग स्टूडियो दामाखेड़ा। जी हाँ संगवारी हो, रायपुर बिलासपुर मेन रोड में ये दामाखेड़ा हे और यहाँ हे आराधना स्टूडियो, जहाँ होथे ऑडियो रिकॉर्डिंग, वीडियो के भी होथे शूट और चैनल भी हे भैया के, राजा मानिकपुरी यहाँ के अरेंजर हे, म्यूजिक अरेंजर, और ओकरे ही स्टूडियो हे। तो संगवारी हो, आप मन ला स्टूडियो में मैं ले जाए से पहले और भैया मन से बात कराए से पहले आप मन ला बताना चाहूँ कि ये स्टूडियो में बहुत ही हिट हिट गाना रिकॉर्डिंग होए हे। जैसे कि हमन बात करन किशन सेन के, तो किशन सेन के जैसे कैसे भुलाबे मोला, तिरछी नजर, ऐसे ऐसे बहुत सारा सॉन्ग हे जेन यहाँ से रिकॉर्डिंग होए हे। और अभी दानी भैया के हाल ही में दू सॉन्ग बहुत ज़्यादा चला, जैसे मया मया लागे मोला और सूरज के आती चंदा के जाती, ये सब गीत यहीं से रिकॉर्डिंग होए हे। तो मैं आज आप मन ला लेके जाहूँ और स्टूडियो में आज रिकॉर्डिंग होथे, त म्यूजिशियन जो हवे सबो झन से आप मन ला बातचीत कराबो, जैसे कि राजा भैया हवे जेन हा म्यूजिक देथे, पैड में हवे आर्यन नायक जी और तबला में हवे अमर सेंद्र जी। तो सबो झन से बात करबो, देखथन कि आज रिकॉर्डिंग स्टूडियो में कौन कलाकार आहे, कैसे हे कला और का गाना लेकर आहे, तो वहू ला आप मन ला दिखाबो। तो वीडियो में बने रहो। चलो चलथन स्टूडियो अंदर। हाँ जी। एखन आप मन पीछे देख सकते हो, स्टूडियो करके एरो हे, फिर एती हे, वो आप मन ला लेके जात हूँ। ये देख सकते हो स्टूडियो। सबसे पहले आप मन ला ये बोर्ड ला दिखाना चाहूँ, दिखा दे भाई, ये मन ला सबो झन ला देख सकते हो। यहाँ आन तक सबसे पहले खैरझिटी के बाजार से सीजी बेमेतरा जिला के टूरा, पड़ोसिन टूरी, मोर दिल लेगे रे, बहुत सारा गीत हे, आप मन देख सकते हो। जैसे किशन भैया के बात करन त छुई मुई गोरी, तिरछी नजर, गच कुंदरू इहें से होए हे, कतई जहर हे, देख सकते हो, दगाबाज टूरी हे, बेवफा गोरिया, मतलब मैं बताऊं का यार, इतना सारा गीत। तिरछी नजर लो पार्ट 2 भी यहीं से होए हे, पार्ट 1 भी होए हे, तो ये देख सकते हो। और आओ आप मन ला अंदर लेके जात हूँ मैं, ये देख सकते हो, यहाँ भैया के कुछ छोटे मोटे काम जेन बच जाथे ओला करथे, बाकी वहाँ करथे काम। तो अंदर मैं लेके जाऊँ तो आज देख सकते हो रिकॉर्डिंग होथे तो पूरा तबला वबला साथ में माही। ये देख सकते हो स्टूडियो नंबर 2 करके लिखा हे कोती, वो 1 रहिस हे। यहाँ देख सकते हो आप मन ये सब चीज। हाँ, अभी म्यूजिशियन मन हमर नाश्ता वास्ता करे ल गे हे, तब तक भाई सिंगर आए हमर, ओकर से बात करबो। देख सकते हो, और दीवाल देख सकते हो, ये लिखाए गे हे कि सावधान, दीवाल से दूरी बना के रखे, टेके नहीं। काबर ये दीवाल थोड़ा से अलग रहिथे, पुट्टी उट्टी वाला हरे, ताकि एला प्रेस नहीं दे जाए। यहाँ आवाज रिकॉर्डिंग होथे, ताकि आवाज अच्छा से रहे करके ये बंद दीवाल नहीं रहे। वो स्टूडियो आजकल सबे झन जानते छो, कॉमन चीज हे। तो ये देख सकथन, वाओ, आगे आप मन ला लेके चलथन भाई मन सो बात करथन कि आज कौन टाइप से कैसे गाना रिकॉर्डिंग होथे। चलो, तो आओ आप मन ला दिखात हूँ मैं, ये देख सकथव, अब पैड भी रखा हे, सब नाश्ता करे गे हे, ये आर्गन, और यही भैया हा म्यूजिक अरेंज भी करथे, वो ऑपरेट भी करथे कंप्यूटर, आप मन देख सकथव, सब यथा स्थान में बने हुए हे। ये अब इकर मन के ज़्यादा नाम कुछ ला मैं जानव नहीं। और ये सब चीज़ देख सकथव, कैमरा वैमरा भी लगे बाहर में, ताकि कोई भी आत जात रहिथे तो ये स्पीकर हे। ओ, आओ आप मन ला बात कराथन, आज हमर भाई आए। भैया, आप मन के शुभ नाम बताते हो। जय जोहार, मोर नाम रविंद्र दास मानिकपुरी हे। मैं ग्राम कोइलारी से हूँ। और आज ग्राम पावनधरा धाम दामाखेड़ा में जी। भाई राजा मानिकपुरी के स्टूडियो में जी। अपन कुछ गाना रिकॉर्डिंग करवाए बर आए रहे हूँ। जी। जेकर ट्रैक रिकॉर्डिंग होइस हे और बहुत ही सुंदर म्यूजिक भाई राजा मानिकपुरी द्वारा मोर गीत ला ऐड करिस हे, म्यूजिक ऐड करिस हे, ट्रैक बनाइस हे। जी। तो देख सकते हो संगवारी हो, हमर भैया मन आ गे हे, राजा मानिकपुरी जी। जी हाँ, आराधना स्टूडियो के मालिक अउ म्यूजिक अरेंज भी भैया करथे। तो भैया, आज कैसना कैसना टाइप से गाना रिकॉर्ड होइस हे? आज तो भाई जो गीत रिकॉर्डिंग होए, मतलब जी। काबिले तारीफ। जी। बहुत बढ़िया रिकॉर्डिंग होए। जी। और एक दो झन कस्टमर अइसन भग भी गे। आज अचानक। एडवांस नहीं लेथन ना, का एक्चुअली मन फंस जाथे। जी। एडवांस नहीं लेन, मतलब फ्री कस्टमर आइस। जी। नहीं बना मोर गाना के, भग जो। अच्छा। ठीक है, कुछ नहीं है, एक गीत मैं गाहूँ तो तैं गा लेबे। तो भैया, इस तरह से भी परेशानी आप मन ला झेले लगथे? अरे, परेशानी देखथे का बजे धरिस, वो सब बहुत सारा परेशानी आथे ना। अच्छा। रिकॉर्डिंग के दौरान बहुत सारा परेशानी, जैसे कि आर्यन भी है अपन साइड में और अमर भी है। जी, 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 दिखाबो भैया मन ला। का है, मन दूर से आथे। जी, जी। गाड़ी पंचर हो गए, फिर परेशान। हाँ। बहुत सारे। ये तो है। भैया, आप मन थोड़ा सा एक लाइन से बतान कि हिट गाना के दू चार ठो गाना बताते, वैसे तो बहुत सारा स्टूडियो से गाना हिट होए है, दू चार ठो जेन हा एकदम दर्शक मन के मुंह में रहिथे, वो गाना थोड़ा सा अभी जो ट्रेंडिंग में चले दानी वर्मा के। जी, जी। सूरज जाती चंदा के आती। जी, जी। और मया मया लागे मोला। जी। जेमा आर्यन भैया पैड में। जी, जी, जी। और अमर भैया हमर आदरणीय। जी, जी, जी। और मैं खुद से कोशिश करे हूँ म्यूजिक दे के। नहीं, नहीं, बहुत सुंदर। हमर स्टूडियो से रिकॉर्डिंग होए है और कोशिश करे एक अच्छा काम करे के, तो चले तो मार्केट में गीत है। जी, जी, जी। और बहुत सारे गीत है, किशन के भी गीत है, जी, जी, आपके भी गीत है, आपके भी कई सारे गीत। हाँ, अभी तो हिट नहीं होए है भैया। वैसे बाकी मैं दर्शक मन ला वीडियो के माध्यम से बताया हूँ, आप मन के स्टूडियो भी दिखाया हूँ कि यहाँ इस टाइप से ये गाना मन हिट गए है। और बहुत सारा गीत है बस संगवारी हो जेन मन हिट नहीं होए, हालांकि गायक हिट नहीं होए, गाना मन हिट है, गाना हिट। म्यूजिक भी हिट है, बट वो हिट होए नहीं, मतलब समय हर झन के आए नहीं रहा। और जैसे कि आप मन ला मिलवाए हन भाई कैमरा मोड़ू हमर रविंद्र भैया से, बहुत ही सुंदर। और आप मन ला बताना चाहूँ कि भैया के इंटरव्यू आप मन ला अगला वीडियो में देखे ल मिल जाही। और थोड़ा सा आप मन ला दिखाना चाहूँ तो देख सकत हो हमर बीच रायपुर से भैया आथे और मोला बता के बहुत खुशी होथे कि भैया हर राजेश नायक गुरुदेव मोर पहली गाना 2018 में बजाय रिहिस, ओकर लड़का है। और बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन इतना सुंदर बजाता पैड और यहाँ से जो म्यूजिक जाथे बहुत ही सुंदर जाथे। और आगे आप मन ला लेके चलता मैं हाँ अमर भैया के पास। जी हाँ, अमर सेंद्रे जी जो बहुत ही सुंदर, चाहे तबला बोलन, चाहे नाल बोलन, चाहे जो भी कुछ, आप मन देख सकता हो भैया हाँ, तबला बजाथे और मोर बहुत सारा गीत में बताए है। और जैसे कि आप मन ला बताए हन कि अभी जितना भी गाना हिट चलत है, भैया ही तबला बजाए है। भैया बहुत बहुत धन्यवाद आपको, और बहुत ही सुंदर आप मन के वर्क रहिथे और मोला बहुत खुशी होथे। तो देखथन भैया आप मन के अभी थोड़ा सा काम वाम जी। है ना, थोड़ा से दर्शक मन ला दिखा देथन कि कौन टाइप से रिकॉर्डिंग होथे, आप मन तक भी वीडियो आही। बिल्कुल धन्यवाद भैया। चलो आप मन ला लेके चलथन, थोड़ा से वर्क देखथन, वर्क आप मन ला दिखाथन मोबाइल के माध्यम से। तो देख सकते हो संगवारी हो, इसे टाइप से रिकॉर्डिंग होथे। गोरी तोरे सुरता आधी रात सताए, गोरी तोरे सुरता आधी रात सताए, नींद नहीं आवे मोला, नींद नहीं आवे मोला रतिहा जगाए, गोरी तोरे सुरता आधी रात सताए। तो देख सकते हो, अब गाना ला सुन के वो हिसाब से म्यूजिक बनाया जाए।